रायगढ़ जिला के धान खरीदी केंद्र म धान के दिनों दिन आवक म बढ़ोतरी होवत हे। विधायकी चुनाव के दिनों दिन छोटका बड़का किसान मन के हितैषी बनोइया, जहां किसान मन ल धान के दाम म बढ़ोतरी, बोनस भुगतान आदि के प्रलोभन देवइया राजनेता मन के घोषणा के अगोरा रिहिन, लेकिन किसान मन के सब्र के इम्तिहान के दूरी ह दिनों दिन बाढ़त नजर आवत हे। किसान मेहनत मजदूरी करके सरकार की योजना के मुनाफा पाए के आस में दिन गुजारे बर मजबूर बन बैठे हे। रायगढ़ जिला के पुसौर विकासखंड अउ रायगढ़ विकासखंड म धान खरीदी केंद्र में किसान मन के चहलकदमी ह दिनों दिन बाढ़त नजर आवत हे। धान फड़ म किसान मन के धान के आवक म धान के रैली दिखाई पड़त हे। पुसौर अउ रायगढ़ विकासखंड म धान खरीदी केंद्र म धान के फंदिया लगे के ढेरा दिखाई पड़त हे। मॉडल खरीदी केंद्र मन म जुन्ना रीति रिवाज ल बता के धान खरीदी प्रभारी मन करत हावय। धान के क्रय करत हावय। किसान मन ल शासन ह सहूलियत दे के बावजूद भी मॉडल खरीदी केंद्र बस नाम के मॉडल कहावत हे। कतनो खरीदी केंद्र के वाटर फिल्टर खराब, साउंड सिस्टम खराब, एलसीडी खराब अउ किसान मन के बैठे के व्यवस्था भी जजंग बजंग दिखत नजर आवत हे। खरीदी केंद्र म सरकार की योजना म मॉडल खरीदी केंद्र बस कागज म दिखाई पड़त हे। हकीकत म देखा जाए तो किसान धान बेचे बखत वही दुख के रोना रो के धान बेचे म मजबूरी म फंसे हे। ओमा फैसला सरकारी डब्बा वोटिंग मशीन म सरकारी मंत्रा के भीतर कैद पड़े हे, जहां सरकारी तंत्र के सेना नायक माने जान जवैया प्रतिष्ठान हर कुछ दिन बाद प्रशासनिक टोटका मंत्रा के गुनियाई होए के बाद ईवीएम मशीन के जिन हर आजाद होही। किसान मन ऊपर दया भाव पीरा के समझोइया पार्टी नेता मन जनता मन ला ठगे के खातिर चुनाव बिगुल म बड़े-बड़े घोषणा करत हे। अब आप सबो जनता किसान ऊपर होए परेशानी के दायित्व ला समझना हे या वोट मांगे के बखत के गोठ बात खरा उतरत हे या नहीं, वो नेता के बाणी म अब आप सबो ला अवलोकन करना हे। खेतिहर किसान मन मुनाफा के आस संजोए मजबूर में धान मंडी तक ले जावत हे, जहां किसान खेती के मेहनत करके मंडी तक के मजदूरी ला समझना हे। आप सबो ला हमर किसान के परेशानी ला शेयर करना हे, कमेंट करना हे, सब्सक्राइब करना हे। छत्तीसगढ़िया 24 घंटा ले मैं केशव महंत, रायगढ़। रायगढ़।